नमस्कार, में जीवन ज्योति। अज्ज तुं'दे सामने लेइयै आई आं इक होर डोगरा डिश, जेह्दा नांऽ ऐ साबूदाना दा कड़ाह् जां साबूदाना दा हलवा। जि'यां तुहानू पता ऐ कि अजकल नवरात्रे चला दे न ते फलोहार च इ'यै गै चीजां बनदियां न। अज्ज में बनान लगी आं साबूदाना दा। एह्दा कड़ाह् बनाने आस्तै 1-2 घैंटे पैह्लें में एह् साबूदाना सेड़ी लेआ हा। एह् दिक्खो, एह् बिल्कुल फुल्ली गेदा, है ना? हून असें इसी छानी लैना। छानने आस्तै बस एह्दे च असें पाइयै इसी छानी लैना, पानी दा अपने आप निकली जाना। ते एह् में इक पैन रक्खी लेआ, गैस आन करी लैनी। एह्दे च पाई लैना असें इक कटोरी घ्यो। में जिन्ना साढ़े कोल, असें इक कटोरी घ्यो में एह्दे च पाई लेआ। तुस चाहो ते घट्ट बी पाई सकदे ओ, पर में कटोरी पाना ऐ। बस, हून असें एह्दे च साबूदाना पाई लैना। इसी असें आस्ता आस्ता इसी ल्हांदे जाना। इ'यां करी करियै आस्ता आस्ता असें इसी 5 मिंट, इ'यां करी करियै आस्ता आस्ता असें इसी 5 मिंट एह्दे च गै पकाई लैना इसी घ्यो च। इसी पर तुसें ल्हांदे रौह्ना पौना, नेईं तां एह् थल्लै लग्गी जाना सारा गै। एह्दे च असें 2 कटोरी पानी पाना, इक में पैह्लें पाई दित्ता, इक एह्। जिन्ना तुसें साबूदाना लेदा, ओह्दे कोला डबल पानी। बस एह्दे च हून असें आस्ता आस्ता इसी पकाना। इसी तुसें ल्हांदे रौह्ना पौना ताकि एह् थल्लै निं लग्गी जाए। थल्लै बड़ी जल्दी लगदा ऐ, बड़े तौले तौले लगदा। इसी तुसें बस ल्हांदे ल्हांदे एह्दा पानी सुखांदे जाना ताकि कड़ाह् साढ़ा शैल बनी जाए। एह् इत्थै में सत्त-अट्ठ केसर दे धागे जेह्ड़े हे, लेदे हे, दुद्ध च सेड़े दे हे। एह्दे कन्नै एह्दा पीला रंग आई जंदा। तुस चाहो ते एह्दे च रंग बी पाई सकदे ओ, नेईं ते नेईं बी। बस एह्दे कन्नै कन्नै असें एह् बी पकांदे जाना। बस आस्ता आस्ता इसी असें पकांदे जाना ताकि एह्दा थल्लै निं लग्गे। एह् पचने च बी बड़ा तौले पचदा, पाचक होंदा, हैल्दी होंदा। नवरात्रें च, नरातें च, जि'यां कि तुस सारे जानदे ओ कि रोटी ते असें खानी निं होंदी, कोई ऐसी डाइट चाहिदी होंदी जेह्दे कन्नै साढ़े शरीर गी ताकत बी थ्होई जाए ते ईज़िली डाइजेस्टिबल बी होए, मतलब असानी कन्नै बड़े तौले तौले पची बी जाए और बड़ा भारीपन बी फील निं होऐ। एह् जेह्ड़ा तुहानू में कड़ाह् दस्सा नी आं, तुस चाहो ते एह्दे च घ्यो जेह्ड़ा घट्ट बी पाई सकदे ओ, पर असें कोशिश ऐ कि एह् हैल्दी बने और सोआदला बने। बस असें इसी करी करियै आस्ता आस्ता एह् सारा गै पानी दा सुकाना एह्दे च। एह् दिक्खो, एह् फुल्लना शुरू होई दे। जेह्ड़े साबूदाना दे दाने हे, में दस्सनी आं तुहानू, एह् दिक्खो, डबल होई दे आलमोस्ट, है ना, बिल्कुल डबल होई दे। इ'नें आस्ता आस्ता हून पानी कन्नै गै घुली जाना। बस इसी असें इ'यां करदे जाना, आस्ता आस्ता इसी घुलन देना। साबूदाना जेह्ड़ा हा, एह् पकना शुरू होई दा, एह् गाढ़ा बी होन लग्गेआ। एह् तुस अगर इ'यां करियै दिखगे ते बिल्कुल ट्रांसपेरेंट न बिच्चों, दिक्खो, है ना। हून असें केह् करना, खंड दी जेह्ड़ी मात्रा ऐ, ओह् तुस अपने सोआद अनुसार लेई सकदे ओ। में एह्दे च कोई पौना कटोरी खंड पानी ऐ। बस, हून असें इसी आस्ता आस्ता ल्हांदे ल्हांदे पकांदे जाना। बस, एह् असें इसी तां तक ल्हांदे रौह्ना जां तक एह् जेह्ड़ी साढ़ी खंड ही, एह् घुली निं जाए। तुस खंड दी जगह शक्कर बी पाई सकदे ओ, गुड़ बी पाई सकदे ओ। सोआद गुड़ कन्नै ज़्यादा आंदा, पर ओह्दे कन्नै फिर काला होई जाना साबूदाना दा हलवा जेह्ड़ा ऐ। में मैक्सिमम शक्कर जां गुड़ पाइयै ही बनानी ऐ। अज्ज में तुहानू दस्सने आस्तै एह् आह्ला वीडियो खंड पाइयै लग्गी आं बनान। अपने अपने सोआद दे अनुसार तुस बनाई सकदे ओ इसी। बस इसी असें हून अजें थोह्ड़ा होर पकाना। एह्दियां तुसें एह् साइडां जेह्ड़ियां न, एह्दे कंढे जेह्ड़े न, इ'नेंगी छुड़काई छुड़काइयै तुसें इसी बनांदे जाना। बस इ'यै ध्यान रक्खने पौंदा साबूदाना च कि एह् जेह्ड़ी, जि'यां तुहानू पता ऐ, थोह्ड़ी लेस लेस होंदा, लेस लेसा जेहा होंदा। बस इसी छुड़काई छुड़काइयै बनांदे जाओ, होर इन्ना अच्छा होंदा खाने गी। एह् सिर्फ बरत आस्तै गै नेईं, तुसें दिक्खेआ होना, जि'नें लोक, जिं'दा डाइजेस्टिव सिस्टम थोह्ड़ा कमजोर होंदा, पाचन शक्ति जिं'दी कमजोर होंदी, उ'नेंगी बी दिंदे न एह्। बच्चें गी, जेह्ड़े निक्के बच्चे होंदे, जेह्ड़े रोटी नेईं खाई सकदे, उ'नेंगी बी दिंदे। एह्दी साबूदाना दी खीर, खिचड़ी इ'यां गै बनदी, बड़ी अच्छी होर बड़ी सोआदली होंदी ऐ। बस इ'यां करी करियै तुसें इसी छुड़कांदे जाना। अजें इ'न्नै थोह्ड़ा होर पकाना असें इसी। अच्छा, एह् जेह्ड़ी इलायची में कुट्टियै रक्खी ऐ, थोह्ड़ी हारी इलायची पाई लैनी असें, ते बाकी असें थोह्ड़ा जेहा पाई लैना कट्टे दा ड्राई फ्रूट। बस इ'नेंगी बी तुसें कन्नै कन्नै गै करदे जाना। साइडें पर, कंढे ते नेईं गै लग्गन देने, होर बिच्च दा बी तुसें ध्यान रक्खने पौना कि एह् जेह्ड़ा ऐ, एह् गब्भे लग्गे नेईं। बस अज्ज इसी असें थोह्ड़ा जेहा होर पकाना। एह् दिक्खो, साबूदाना दा हलवा साढ़ा त्यार ऐ। इसलै साढ़े घर च लाची ते केसर दी खुशबू फैली दी ऐ, होर एह्दी जेह्ड़ी सुगंध आ दी ऐ इसलै बी, इन्नी अच्छी ऐ, मन करा दा पैह्लें खाई गै लैचै। हून अस इसी कड्ढी लैन्ने आं। एह् दिक्खो, एह् साढ़ा हून जेह्ड़ा हलवा ऐ, एह् त्यार ऐ। हून असें एह्दी गार्निशिंग आस्तै, इसी सजाने ताईं थोह्ड़े हारे ड्राई फ्रूट होर पाई लैने। मेरे बच्चें गी बी ड्राई फ्रूट बड़े पसंद न। ते जरा सारा में एह्दे पर इलायची दा पाउडर होर पाई लैना। बस। हून सनाओ मिगी भला कनेहा बनेआ हलवा साढ़ा? अपने कोला ते पूरी कोशश कीती ऐ। मते सारे दिन में नेईं बनाई सकी वीडियो, थोह्ड़ी जेही प्रॉब्लम ही। कोशश करङ तुहानू इ'नें नरातें च गै कोई शैल शैल वीडियो दस्सन दी। और एह् हलवा जरूर बनाइयै दिक्खेओ, कनेहा बनेआ मिगी सनाएओ। तुं'दा सारें दा मता मता हिरखी धन्नबाद।